हे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संसद के शीतकालीन सत्र आज से। बिहार में नगर निकाय चुनाव अब 18 आउ 28 दिसंबर के करावल जाए। सुप्रीम कोर्ट के सुनवाई से पहले नगर निकाय के रिजल्ट आ जाए। दिल्ली निकाय चुनाव के गिनती आज हो रहा है। सिविल सेवा मुख्य परीक्षा के रिजल्ट घोषित कर देवल गए। बनारस में बनावल जाए high speed rail engine. Supreme court कहलका है कि सरकार अंतिम आदमी तक अनाज पहुंचावे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फोन पर लालू यादव के सेहत के जानकारी लेलका। पूर्व मुख्यमंत्री लालू यादव कहलका कि अपने सभे के दुआ से हम नीमन फील कर रही है। नवादा में तेल टैंकर से भेटायल 201 कार्टून दारू। समस्तीपुर में एगो जिलेबरी दुकान में डकैती होयल, जेकरा में 1 करोड़ के जेवरात ले भागलन लुटेरा। नासा के शुक्र ग्रह पर न भेटायल जिंदगी के कोई संकेत। इंडोनेशिया में अब विवाहेतर यौन संबंध के दंडनीय अपराध मानल जाए। ओटीए गया के 22वीं पासिंग आउट परेड में 61 गो सैन्य अफसर भाग लेतन, जेकरा में 3 गो बिहारी है। फतेहपुर के धरहरा गांव से चांदी के 15 किलो के बेशकीमती मूर्ति पुलिस बरामद कैल। गया में 82 गो पियक्कड़ के साथे 22 गो दारू बेचे वाला के पुलिस पकड़ल। और अब कुछ खेल के समाचार। बांग्लादेश के साथे दोसर का वनडे मैच आज। रणजी ट्रॉफी लेल 3 गो महिला एम्पायर के चयन कैल गेल है। आदित्य मित्तल बनलन भारत के 77वां grand master. FIFA world cup में स्पेन के हरा के मोरक्को क्वार्टर फाइनल में, तो उन्हें पुर्तगाल स्विट्जरलैंड के हरा के क्वार्टर फाइनल में जगह बनौलक। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।